जय श्री कृष्ण। राधे राधे। कार्तिक मास में सभी देवी देवता के पूजा करेला, लेकिन तुलसी माँ के कुछ भी विशेष ही पूजा होला। काहे कि कार्तिक मास में एकादशी के दिन तुलसी और भगवान विष्णु के पूजा शादी होला। ऐसे कार्तिक मास के तुलसी पूजन बहुत शुभ मानल गईल बा। आई एगो तुलसी कथा सुनाए जा रहा बनी। अच्छा लगे तो लाइक शेयर करम, सब्सक्राइब कर देव। कथा लास्ट तक देखम तो बहुत अच्छा लगी। एक देश में एक लड़की, बहुत छोटी सी लड़की रही। उनका कोई ना रहे, माई बाबू कोई ना रहे। एक भाई भौजाई साथ में रहत रहे लोग। छोटे ही से बचपने से वो पूजा पाठ में रहत रही। हर साल कार्तिक नयन तुलसी माँ के पूजा करियन, विष्णु भगवान के पूजा करियन। करते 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 लड़की सियान हो गई। तो भौजाई कहली कि ये जी लड़की तो सियान हो गई, अब इनकर शादी ब्याह कर देवल चाहता। उनके हाँ वो शादी तो कही देवल चाहता। अच्छा लड़का ढूंढता नहीं। कहली कि देखी लड़का ऐसा ढूंढब कि जो बहुत गरीब होखे, खाता कमाता होखे, एक दिन के खाए तो एक दिन के सोचे कि कहाँ से कैसे खाइल जाई। कहलन ठीक बा, देखा तनी। गइलन लड़की के बर खोजे। तो जहाँ जास तहाँ बहुत सुंदर घर मिले, राजा रजवाड़ मिले। आके कहलन कि देखो हो कहो गाँव तो धंगनी हो, लेकिन कम झों जातनी, जहाँ जातनी तहाँ राजे रजवाड़ मिलत तड़सन। पता नहीं लड़की की किस्मत में का बा, जहाँ जातनी तहाँ बर खूब बढ़िया मिलता, धन दौलत सब मिलता। कहली ना ना ना, वैसन घरे बियाह नहीं के करे के, बियाह झोपड़ी वाला से करे के बा। ठीक बा, जब तार ऐसा मर्जी बा तो देखो तनी। फिर निकलन। तब विष्णु भगवान की कृपा से वही नगर में गंगा के किनारे एक मड़ई में एक बूढ़ी रहत रही। उनकर एक ही लड़का रहे। गइलन देखलन कहतन कि अच्छा तो इहे बोला के बाद जौन मेरा रू हमार खोजतड़ी। बात कैलन हो जाए कि अपन लड़का के बियाह कर दिए के लड़का रहन। कहली कि ठीक बा, हम तो मड़ई में रही ना, हमा भी तो कुछ नहीं के देखते बनी। कहनी कोई बात नहीं के रे बेटा से हमार बहन के बियाह हुई। ठीक बा, शादी सेट हो गई। बियाह शादी भइल तो जतना तुलसी माँ के दिया जलावत रही, दियरी बारत रही, सब इकट्ठा करके उनकर भौजाई रखले रही। आ विदाई में सब एक बक्सा हुए दियरी करके दे देली। आ तुलसी माँ के पतई तोड़ के उनकरा कमर में सब देही में खोस देली आ विदाई कर देली। वहाँ गईली तो उनकर सास कहली कि वो तो बेचारी गरीब रही। अगल बगल से गईली कि तनी चावल दे दी लोग, कोई घर से चीनी मंगली, कोई घर से दाल मंगली कि हमरा पूरी जौर बनावे के बा। कन्या आइल बड़ी हमरा घरे, हाथ डलवावे के बा। तो छोहे मोहे सब कुछ दे दिलस, भाई ले जा बनाव। अइली पूरी जौर बनैली, कन्या के हाथ पड़ल। वो दिन सब कोई अच्छा से बीतल। कहली कि देखी तरह झापी जोरा का मिलल बा। बक्सा खोल के देखली तब मारा अन्न धन से भरल बा। सब दियरी अन्न धन हो गई रहे, सब गहना हो गई रहे। और जितना तुलसी माँ की पत्ता उनका शरीर में टांगल गई रहे, वो सब गहना से भर गई रहे उनकर शरीर। बोले तो बहुत अमीर घर के लड़की आ गई हमारा घरे। वो दिन के दिन व्यतीत भइल, सब कोई सुतल। विष्णु भगवान के कृपा से उमड़ई रात में बिल्डिंग हो गई। सब अन्न धन घर में भर गई। सवेरे उठल लोग तो देखल लोग कि अरे तो पूरा मड़ई हमनी के महल हो गई बा। बहुत खुशी खुशी रहे लागल लोग, राज करे लागल लोग। एने भौजाई उनकर गरीब हो गईली। उनका घर में खाए तक से अन्न दाना ना बचल। रोज के खाना कैसे खास लोग। एक दिन कहली भौजाई कि देखी जी जाई ना बहन घरे, देखी तो कुछ होई तो एको दिन के खाना खाए के ले आई। कहलन कि ना, हम कोना मुँह से जाइब उनका घरे, उनका के तो हम गरीब घरे ले जाके भाट देनी।
जकरा घरे एक दिन के खाए के रहे, एक दिन सोचे के रहे कि कहाँ से खाई, ओकरा घरे हम जाके का ले आई ना, हम त नहीं जाए लायक। तब एगो भतीजा रहन, कहलन कि हम मम्मी जातनी। ठीक बा जा। घर देखले बड़ा तो हाँ देखले नहीं कि नदिया के किनारे एगो मड़ई बा, वही में रहेली फुआ। गइलन तो देखतावन कि है जे तो मड़ैया होइए नहीं कि हो जे बिल्डिंग बन गइल बा। अगल बगल से पूछलन के छिया जे एगो मड़ई लागल रहे, ओमे हमार फुआ के बियाह भई रहे कि उ कहाँ गइल लो, आ तो मड़ैये तो ही बिल्डिंग हो गइल बा, यही में तो तार फुआ रहेली, जा देखो। गइलन तो आवाज़ लगैलन दुआरी पर आवाज़ लगैलन तो उनकर फुआ अइली, देखली कि फाटल पुरान पहनले बड़न। उनका के नया नया वस्त्र पहनैली, पहना के अपन सास के सामने ले गइली। कहली कि देखी माँ हमार भतीजा आइल बड़न। खूब अपन आदर सत्कार कैली, बहुत सारा धन दे करके विदा कैली। अइलन तो कहलन कि देख माँ फुआ तो बहुत राजा हो गइल बड़ी, पैसा वाला हो गइल बड़ी, पापा के भेज, बहुत सारा धन पापा लेके आई हन। कहली तो कहलन कि ना अब हम कौना मुँह से जाइब, तो बहुत गरीब घर शादी कैले रही, अपना किस्मत से राजा हो गइली, लेकिन अब हम कौना मुँह लेके जाइब उनका घरे। तो कहलन कि ठीक बा। लड़का कहलन कि चल माँ तू चल, तू हम तारा के लिए चलतनी, तू चल। लिया के गइलन तो देखलन कि जाके देखतड़ी तो अने धने भरल बा। देखली अपना भौजाई के तो अपन एनिए कपड़ा उपड़ा बढ़िया से पहना के ले गोली सास भी। देखी माँ हमार भौजाई आइल बड़ी, बहुत अच्छा से सब लेन देन कैली। कहली कि ये बुचिया एक दिन खातिर हमारा घरे चली। अतः ना अब कहाँ से, अब रौरा घरे हम का करे जाई। अतः ना एक बार चली हमारा घरे रौरा। लिया के अइली। जैसे ही अइली तो देखत कि सब कंगाल हो गइल बा लोग। भगवान विष्णु से निवेदन कैली, माँ लक्ष्मी से निवेदन कैली कि हे माँ जैसे हमरा के भरनी लो, इनको के भरी, जौन गलती भइल ओकरा के माफ़ी करी। विष्णु भगवान से विनती कैली। वैसे ही इनकरो घर सब खाए पिए के हो गइल। वही घर से कार्तिक नहाए लगल लोग, तुलसी माँ के पूजा करे लगल, विष्णु भगवान के पूजा करे लगल लोग। बोलो तुलसी माता की जय, बोलो विष्णु भगवान की जय।